हर उम्र के लोग में तनाव बहुत आम बा। एकर कारण काम के जगह कवनो बीमारी भा कवनो दूसरा बात हो सकेला। लोग योग करे के सुझाव देवेले, अवुरी व्यायाम से तनाव के स्तर कम हो सकता। लेकिन हमनी के कुछ ऐसन खाद्य पदार्थ के बारे में बात करब जा जवन की तनाव के कम करे में फायदेमंद हो सकता, जैसे कि एक विटामिन B12 से भरपूर खाद्य पदार्थ, मांस, लिवर, अनाज अवुरी अंडा जैसन खाद्य पदार्थ में विटामिन B12 के भरपूर स्रोत होखेला, काहे कि इस शरीर में सूजन के कम करेला। अवुरी कोर्टिसोल के मात्रा अवुरी तनाव में कमी आवेला। 2 ओमेगा-3 फैटी एसिड, सामन, टूना, मैकेरल अवुरी अंडा जैसन मछली जानवर आधारित ओमेगा-3 फैटी एसिड के भरपूर स्रोत है, जबकि एवोकैडो, अखरोट, चिया के बीज अवुरी सन 20 पौधा आधारित ओमेगा-3 फैटी एसिड है, संभावित रूप से हो सकता शरीर में सूजन अवुरी तनाव के कम करेला। 3 मैग्नीशियम के मात्रा ज्यादा होखे वाला खाद्य पदार्थ। मैग्नीशियम शरीर में सूजन के कम करे में मदद करेला, अवुरी कोर्टिसोल के चयापचय करेला। तनाव के दौरान आपके शरीर पेशाब के माध्यम से बहुत सारा मैग्नीशियम के खत्म कर देवेला, जवना के चलते आपके शरीर में कोर्टिसोल के मात्रा बढ़ जाला। कद्दू के बीज, बादाम, पिस्ता, ब्रोकोली, केला, अवुरी एवोकैडो जैसन खाद्य पदार्थ में मैग्नीशियम के मात्रा ज्यादा होखेला। 4 फाइबर अवुरी प्रोबायोटिक से भरपूर खाद्य पदार्थ। फाइबर के ज्यादा मात्रा वाला खाद्य पदार्थ जैसे फल, सब्जी, साबुत अनाज, जई अवुरी फलियां में फाइबर के मात्रा ज्यादा होखेला। अवुरी प्रीबायोटिक भी भरपूर होखेला, जवन की आपके पाचन स्वास्थ्य खातिर निमन होखेला, जवना के चलते शरीर में सेरोटोनिन के मात्रा ज्यादा होखेला, अवुरी तनाव में कमी आवेला।